जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के मोर एक नवा ब्लॉग मा। तो संगवारी हो, होली तिहार के बाद के काम बुता बहुत ज़्यादा बढ़ चुके हवे संगवारी हो। एती गर्मी बहुत ज़्यादा बढ़त हवे, इतना ज़्यादा गर्मी बढ़ चुके संगवारी हो कि हमर रूम में हमन ला कूलर लगाए पड़ गए। गर्मी एकदम बढ़ गई। आप मन डाहन गर्मी बढ़ गए कि नहीं बढ़े, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। रायपुर में बहुत गर्मी बढ़ चुके हवे। और अभी हमन का करत हन, आप मन ला आगे दिखावत हन संगवारी हो। अभी हमन हा गर्मी के लिए तैयारी करत हन, तो आप मन ला दिखावत हन संगवारी हो कि का का तैयारी कर चुके हवन तेला। चलो संगवारी हो, आप मन आगे देखो, हमन का तैयारी करत हन, का करत हव मैं, आप मन ला आगे देखे बर मिलही। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन। तो संगवारी हो, हमन संडे के दिन ही पेंट करत हन कूलर ला, अपन गर्मी अब्बड़ बढ़ गए हे, तो हमन हा कूलर चलाबो कि कूलर ला पेंट करत हन। ए वाला कूलर ला देख सकथो, हमन अभी काम चलाऊ लगा हवन, अउ ए वाला कूलर अभी बने बर जाही, एकर खस वस लगे नहीं हवे, खस एकदम पुराना हो गई संगवारी, ओकर कारण नवा खस लगवात हवन। अउ अभी कूलर ला नवा बनात हन, 7 साल हो गए संगवारी, कूलर ला चलावत, नवा नहीं ले सकत हन, हमन अभी पेंट कर करके चलावत हन, का बताबे। और संडे दिन, होली तिहार के दूसरा तीसरा दिन देखत हो, हमन ला कतेक काम करत हे, छुट्टी के फायदा उठात हमर घर वाले मन हा। अतना फायदा भी नहीं उठाना चाहिए कथे घर वाले मन ला, अतना घर वाले मन फायदा उठात हे। त काकर काकर घर तैयारी हो चुके संगवारी हो, गर्मी के कूलर वूलर बन के, काकर काकर घर कूलर वूलर फिट हो गए हवय। हमर घर तो ये दे अब आजकल में फिट हो जी संगवारी हो, गर्मी एकदम बढ़त हवय। और काकर काकर घर फिट हो गए, कमेंट करके जरूर बताहू। हमर घर ये दे चलत हे काम बुता। त चलो संगवारी हो, बने रहा अपन ब्लॉग में। आज के ब्लॉग थोड़ा इंटरेस्टिंग है, तो बने रहा अपन ब्लॉग में। थंबनेल देख के तो जान ही चुके हवा कि का चलत हे तेला। तो चलो संगवारी हो, बने रहा अपन ब्लॉग में। संगवारी हो, अभी अंदर ला पोतत हव, एती पूरा पेंट हो चुके हवय, ये अंदर बाचे हे। ये पहली भुरवा कलर रहिस हे, अब हमन करिया कलर में काम चलावत हन। अलग-अलग कलर हर साल बदलना चाहिए, तो 7 साल बाद बदलावत हे ये कूलर हा। अउ 7 साल हो गए संगवारी हो कूलर हा, मैं आप मन ला बता देत हव। अउ तभी ले देख, अभी तक हमन के साथ हे, अतना ठंडा ठंडा हवा देथे। देख सकत हव आप मन, अभी चलत हमन के पोतई लिपई। डाल के कनिक। देखो, पेंट करिया हो गए हे पूरा, करिया करिया में कहीं नहीं दिखत हेवे। हाँ, ये धर ला। तीन ठी डाले पड़ी। कतना कन डाले? एला धर। पेंट भी डाले। पेंट नहीं। एक कनिक हे का? हाँ बे। अउ अतना हो जाही। ऊपर थिनर डलही तहाँ। का का नहीं करे लगी घर में रहिबे ते। पूरा छुट्टी के फायदा, छुट्टी के फायदा नहीं नुकसान। देखबे। बस, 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 बस। बड़ दुख हे, बड़। दे। पोते ल तो पड़ही। कइसनो पोतो अब। ये दे, कोंटा कोंटा में छोड़ छोड़ के पोतत हव, पैसे लागे मोला। अउ ओला देख लो। ये ले चल अब पोत अतना ला। एक कन बाकी। हाँ दादा, मोर हाथ एकदम करिया गे दी, मोर गोड़ पिरा गे। मैं हाथ ताबेला बेला रखे हव संगवारी हो। आई, मैं धरत हव, तुम्हारा धरे। एला धर यार, मोर कपड़ा पूरा गंदा हो गया, हाथ कन पूरा गंदा गंदा दिखत हे, करहा लाग गे मोला। ये मन भारी काम करवात लेकिन। अब हमर घर के एक झन इंसान, आलसी इंसान ला दिखात हव। एला देख ले, एला बहुत देर हो गे, नहाए नहीं हे। नहा, ओ हमन ला ना, हमन काम करत हन, ए हा इंसान हा टीवी देखत हे, हमन ला काम करवात हे, हमन काम करत हन। हमर कूलर ला दिखात हव संगवारी, एक नंबर दिखत करिया, देखा कत्ता सुंदर दिखत हे, मस्त चुकचुक ले एकदम। ड्राइंग बना दो का, ड्राइंग बना देथे एमा। चलो संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में, देखो आप मन। हो देख सकथो कि कूलर के पूरा कलर पेंट पुट्टी हो गई हे, कलर वलर लग चुके हे। एला पलटा के तरफ कलर लगा हन, अउ एला एमा कलर पोतत हेवय। ए दे नोनी ह, अउ ए दे ह, अउ महतारी ह, ए दे, अउ एकर तो पूरा बन के रेडी। दोनों झन बस करत काम अभी। अउ अभी का होने वाला है, आप मन ला आगे दिखाहूँ। चलो, गर्मी एकदम लगत हे, हम मस्त आराम करबो। चलो संगवारी हो, बने रहो। असन दिखत हे। हम मकड़ी बैठ गए तैसे दिखत संगवारी हो। देखो आप मन ला दिखत कि नहीं, कमेंट करके बताओ। एकदम एक मकड़ी वकड़ी हरे, ओकर मुड़ी हरे, मन ओकर गोड़ हरे, तैसे दिखत एकदम सेम। अरे चलत पेंट पुट्टी कैसे? बेटी मन ला खाया बर पूछ ले। अंगाकर रोटी कोन खाही? अंगाकर रोटी खवा कथे, खवा हम भात खाए बर नहीं पूछत हमन ला। पूछना चाहिए ना। टाइम नहीं होय त। के बजे है अभी? टाइम के बजे है? 2, नहीं, 1:45 हो गए। 1:45 हो गए संगवारी, हमन खाना नहीं खाना अभी, नाश्ता भर करे हवन, खाना खाबो ना थोड़ा देर में। चलो, देखो आप मन ह ब्लॉग लागे। नहीं आवत हे वे। तो संगवारी हो, हमन कइसन दिन बाद सब झन एक साथ बैठ के शाम का नाश्ता करत हवन। ड्यूटी उटी जाथे त कोई संडे वनडे, कोई मंडे वनडे कुछ नहीं मिले। संडे भी हमन ला फ्री नहीं रहन हमन ह। अउ आज कतना दिन बाद सब झन एक संग बैठ के नाश्ता करत हन। मैं ये दे सबके हम चाय, टोस्ट, खस्ता, ये पापा खात हे, पियत हे। बहुत दिन बाद। अब अभी कुछ स्पेशल बनने वाला है, आप मन दिखाऊँ आगे ब्लॉग में। त आप मन बने रहो ब्लॉग में। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन। हमर घर का चीज के तैयारी चलत हे, देख सकथो अभी। ये हरे मैदा, अउ ये का डालडा हरे का? हाँ। अउ अजवाइन। अभी मम्मी हा एला कल पूरा लोई बनाही, का कथे ओला? गूंदही अभी एला पूरा। अउ का बनत हे आप मन तो एला देख के जान डरे हो का बनने वाला हवे। अभी चलत तैयारी। आगे आप मन ला ब्लॉग में दिखाहूँ संगवारी हो, तो चलो बने रहो आप मन ब्लॉग में। तो अभी मैं हा बनात हवं सलोनी, मतलब हमर में त कटवा कथे ला, आप मन के का कथे ओला कमेंट करके जरूर बताओ। हमर में सलोनी कथे। अउ हे होली तिहार के दिन नहीं बना हन संगवारी हो, एला आज बनात हन। का केहे हस? होली तिहार के कटवा हरे के। बासी कटवा। तो होली के बाद तो बनात हन त। उसने डाली ना। संगवारी हो, आप मन डहान का कथे कमेंट करके बताओ, का का बनाए रहे हो होली तिहार के दिन, ओला भी कमेंट करके बताओ। हमर मन के ममन कुछ नहीं बनाए रहे संगवारी हो, आज बनात हवन, देख सकथो। ये दे, मैं बनात हव कटवा, अभी काटत हव। आप मन डहान का का कथे ओला कमेंट करके जरूर बताओ। हमर डहान तो एला कटवा कथे, कई कई डहान एला सलोनी घलो कथे संगवारी हो। आप मन डहान का कथे कमेंट करके बताओ। अउ का का बना हो ओला भी कमेंट करके बताओ। हमर घर ये सिर्फ नमकीन वाला हरे संगवारी हो, नमकीन वाला बनात हन हमन ह। और इसका शेप बिगड़ गया है थोड़ा, एकर शेप ला मैं बिगाड़ डरे हूँ, काबर ये थोड़ा ज़्यादा बड़े हो गइस, मोटा हो गइस, तो मैं काट के अलग कर देंव, ओकरे कारण एकर शेप पूरा बिगड़ गया और मस्त गोल बने रहिस। ये देखो, अब ऐसे टेढ़गा टेढ़गा काट। एला काटे में कोन कोन ला मजा आथे? मोला बहुत मजा आथे, इंटरेस्टिंग लगथे एला काटे में। देखो कैसे कटावत तेला देख। अब एला एमा डालना है, तो चलो संगवारी हो, बने रहो अपन ब्लॉग में। देख सकथो, हमर कटवा ह डल चुके हवे तेल में, कितना सुंदर दिखत हवे। ब्लर मार रहा है। माँ, एतिक लाइट ला चालू कर तो। दिखत नहीं है संगवारी हो। अउ ये देख झनऊ मटमटिया, कतका देर में काट के आथस? अरे बेलत लागिस ना, अपन सोच सकते हो, हमन अतना जल्दी बेल रहे हो, बेले नहीं। अभी बना संगवारी हो। सलोनी कितना प्यारा दिखत, सुंदर, खाए के मन लाग गया। जाही तहन खाबो संगवारी, तलाही तहन लाइट ला। देखो कितना मस्त दिखत है। चलो, और हमर घर आज बनत हवे करमत्ता भाजी साग। आधा कटा गे हे, इधर काटे बर जात हे। अउ एक में बनात हन। चलो संगवारी हो, काकर घर बनाए रहे हो होली तिहार के दिन, काकर काकर संडे के दिन बनात हो, कमेंट करके बताओ। चलो बने रहो आप मन ब्लॉग में। तो ये भी बेलहूँ अउ बनाहूँ। अभी मैं मैदा ल पकड़े हव, आधा बन चुके, आप मन ह देख चुके हव। और अभी अउ मैं बेलहूँ बनाहूँ संगवारी हो, बस थोड़ा सा बचे हे, वाला बैक कैमरा। संगवारी हो, ये अतकेच कन अउ बचे हे, एक ये ह, अउ बाकी रेती आधा बन गे हे, अउ आधा ओती तलावत हवे। चलो बनाथन, फिर आप मन ला बना के सकथन, मैं वीडियो वीडियो नहीं शूट कर पाते संगवारी। चलो, आप मन बने रहो ब्लॉग में। ये दूसरा बार डाले हवे, आप मन देख सकथो। और पहला बन के रेडी। देख के तो एकदम लालच आ गे, इतना प्यारा मस्त दिखत हे। खा के देखना, मस्त बने संगवारी हो, एकदम यम्मी यम्मी। हम अगर ज़्यादा हमन नमकीन वाला खाथन करके नमकीन वाला बस बना हन, ज़्यादा नहीं बना हन संगवारी हो। मस्त लगत हे। हाँ, देखो। चलो संगवारी, बने रहो आप मन ब्लॉग में। आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। और मोर वीडियो पसंद आई तो लाइक, कमेंट, शेयर कर दू संगवारी हो। आप मन के घर तो होली तिहार के दिन ही बने होही संगवारी हो, जे काकर काकर घर आज बने ओला कमेंट करके जरूर बताहू। और ये ब्लॉग तो लगभग 2-3 दिन बाद ही जाही संगवारी हो, त मोर ब्लॉग के इंतजार जरूर करे करो संगवारी हो। और मोर नया नया वीडियो के अपडेट ले बर आप मन ह बेल आइकन ला जरूर प्रेस करू, ताकि मोर हर एक ठो वीडियो के अपडेट आप मन ला मिलत रहे। त संगवारी हो, चलो मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय, शुभ रात्रि।